जेकरा हो गइल बा उ रोवाता आ जेकरा नइखे भइलू जो होता बड़ा बढ़िया लागेला जब एकर शुरुआत होला। 6-7 महीना दबा के खूब दिन भर बात होला। उ ना तो कुछ ना शुरू में ऐसा महसूस होला आ उल्टा सीधा गाड़ी वाड़ी भी सुन के मन बहुत खुश होला। साल 2 साल बाद जब बात बुझा जाला तो पहले तू बोला ना बात इवा आ जाला। उहे बात विवाद गड़े लागेला काट खानी। जौना हंसी से चेहरा पर मुस्कान आवत रहे उहे हंसी लागेला झाट खानी। हर 2 दिन 3 दिन पर लड़ाई झगड़ा जरूरी हो जाला। आ जेकरा से कबो बात करे खातिर तरसे के पड़ेला ओकरा से बात कइल मजबूरी हो जाला। जी से आप से हो से रे तरे के सफर शुरू हो जाला। आ जेकरा के सब कुछ सिखावा उहे तार बाद में गुरु हो जाला। जौना खातिर सब कुछ रहे सब कुछ के बाद आवेला। टाइम पास कुछ करे के बचेला ना तब याद आवेला। जेकरा हो गइल बा रोज पछताता। जेकरा हो गइल बा रोज पछताता। जेकरा नइखे भइलू करे खातिर तैयार ह अच्छा खासा जिंदगी के तमाशा बना दी यही के नाम प्यार हो।